खातिर राजा जनक जी महाराज अपना बेटी जानकी के जगह बैठौले बनी आ कन्यादान जौन भेरा होखे लागेला। बेटी जब बाप के जगह पर बैठ के झरझर रोए लागेली तब बाप के करेजा फट जाला। बाबूजी कहले कि का करबू बेटी, इहे दुनिया के रीत बा। 20 बरिस जौना बेटी के पाल पोस के अपना आंगन में सयान कैला, समय आइला पर मिनट भर में दान देके वो बेटी के दूसरा के घरे भेज देवे के पड़ेला। यही कन्यादान में हमने के घर के सखी लोग मंगल गावेली। राम विवाह जौन घड़ी हमारा चौहान काका से भय रहनो वो बार हमारा विजेंद्र बाबा गीत के 61 में गोले भाव बात विवेक भैया की जोंगिया बैठवल हो पापा अपनी हो पुतरिया कन्यादान महादान हो आ धन भाग है नगर के बाउर कम लगन भाई। नगर के धन भाग बा जौन नगर में माई जानकी के विवाह के वर्णन भगवान राम के विवाह के वर्णन हो रहल बा। जितना लोग जबानी सबका से हाथ जोड़ के आग्रह करब भैया, सभे से हाथ जोड़ के कहब कि कन्यादान में 1 रुपया 2 रुपया 5 रुपया 10 रुपया चाहे पैसा नहीं हो बा तो खाली भगवान के दरबार में अपन नाम बता दे, हाजिरी लग जाए। एमे दान पुण्य कर लो भाव रोवेली सिया जानकी हो बेटी नैना ढारस हो लो जावा आदरणीय हमरा भोला बाबू के माध्यम से माई जानकी के कन्यादान में हजारों हजार दान उपदान भई। आदरणीय भैया विश्वजीत कुमार जी बख्तियारपुर पटना से आशीर्वाद देने गोड़ लगन। बबलू भैया के माध्यम से आशीर्वाद। विकास बाबू अब करवा ब्यास बने वाला बानी ते में रोरो दान पुण्य कोले बापू जानते बानी हम तो ब्रह्मचर्य आदमी, हमरा के दान देव तो व्यर्थ थोड़े जाए। बेटी बाप से सवाल कर ली कहे लिखा ननक भाई किया हम रहनी पापा जी चोरानी से हो चटनी किया हम सभावा में पापा जी पगारी हो जो भवानी कौने का अरनवाए पापा धियावा के हो ते जानी परमादरणीय हमारा प्रिय भाई बागी विकास जी बहुत सुंदर गायक हमरा का पुरस्कार देने संगे संगे परमादरणीय बाबू रामचंद्र सिंह जी के माध्यम से आशीर्वाद और निर्मला यादव जी के सारथी को ही चाहे मैनेजर को ही चाहे मालिक को ही जौन बुझी यहाँ के बनी विवेक भैया बनी। विवेक भैया के माध्यम से एक सवाल अरवा से पैसा नहीं थी मांगो
12 तारीख के तिलक बा हमारा द्वार पर भैया के आ 17 के बारात बा और सब वो दिन औरंगाबाद बतौले रहनी 12 तारीख के हमारा द्वार पर आवे के बाद जाना में भोजपुरी के सम्राट भरत शर्मा जी, विष्णु झा जी, मदन राय, गोपाल राय, विजेंद्र बाबा, दिलीप गिरी, लगभग सारा गायक लोग 12 तारीख के होता। तो 12 तारीख के निर्मला जी के भी उपस्थित है जरूरी बा। आई होई कब जब रोड़ा चाहब तकरा के देख ले। विवेक भैया के माध्यम से आशीर्वाद गोड़ लगनी हो। नारायण जी धनजन से घर भर ले। जब बेटी बाप से सवाल करेली तब बाप के करेजा फट जाला, बाप के पल्ले जवाब ना चुरेला। बाबूजी कहले कि का करबू बेटी, इहे दुनिया करीत बा, हम सब कुछ बदल सकतानी लेकिन संसार के नियम को हम बदल नहीं सकते। बाप कहले कि बेटी नहीं तू अरहल हुए बेटी चोरानी से हो चटनी। नहीं हमारो सभावा में बेटी पगारी हो जू पावलू। दुनिया के हरिता हो बेटी तोहरा सहे हो कोई यही कन्यादान में लाइन और हमने के घर के सखी लोग आवे। रजनीश भैया अगर आवाज सुनता नहीं तो तनी 2 मिनट खातिर हो रहा आई द्वार पर 2 मिनट खातिर रजनीश भैया तने 2 मिनट खातिर द्वार पर आ जाए। यही में और सखी लोग आवेला कि यारे पापा मोड़ो पापा नीमन पापा सुंदर पापा अच्छा पापा पापा जी हो हमार किया है पापा कावा न हो न गोड़िया जुआवा खेलनी तदिया के हार बहनी हो। बाप कहले के बेटी किया हो बेटी मोड़ो बेटी नीमन बेटी सुंदर बेटी अच्छा बेटी बेटिया हो हमार किया हो बेटी अवध हो न गड़िया जुआवा खेलनी तो जाके हार बहनी हो। तो आहे पता कोई हो बछड़ुआ कहे नहारानी तो हम रे के हार बहनी हो। घर के लक्ष्मी आहो बेटी गैया बछरुआ घर के लक्ष्मी तो तू ही बेटी पहुनवा रहलू हो। कन्यादान भई लवा में रावल गई धार फोराई लोढ़ा छुआवल गई। अब अंत में राम चारों भाई सिंहोरा लेके खार बानी माई जानकी चारों बहन के सिंदूरदान करे खातिर कीर्तन सम्राट स्वर्गीय पंडित फागू बाबा जी याद पर बढ़ा दिए। पैसा ला ना बोलौनी बोलौनी एक खातिर की बैठब कन्यादानवा खाली सुन ले सिंदूरदानवा सुन ले तो पूरा अच्छा ठीक बा। पटेरा पटेरी निवासी कीर्तन सम्राट स्वर्गीय पंडित फागू दुबे जी गौले कि कतना ले गुना रे सिंदूरवा। फागू बाबा गौने के एक चिटके सिंदूर में कतना गुण हो
एक चिटकी सिंदूर में ए रविंद्र भैया कतना गुण होला कि कतना ले गुण रे सिंदूरवा आरे बारे तोरा रे भीतर कतना ले गुण रे सिंदूरवा आरे तोरा रे भीतर कतना ले गुण रे सिंदूरवा बाड़े तोरा रे भीतर। एक चिटकी सिंदूर में कितना गुण हो विवेक भैया। बेटी एगो गाय के समान होली, गाय के समान बेटी अपना बाबूजी के घर में पलाली पोसाली आ एक चिटकी सिंदूर के कारण बेटी के नैहर छूट जाला और ससुर अपन घर हो जाला। यही बात के फागू बाबा जी लिखने का सिंदूरदान होता, सिंदूरदान होता है एक सुनल जाला। यही तो हम पूजवा के बोले नहीं अब तारा के यही तो समझावता नहीं। फागू बाबा जी लिखने का आरे गोइया समान बेटी घर में पोसाली परत से नुरवा पराई होई जाली घर में पोसाली परत से नुरवा पराई होई जाली। गाय के समान बेटी अपने बाबूजी के घर में पला ली। विवेक भैया अरे गोइया समान बेटी घर में पोसाली परत से नुरवा पराई होई जाली पराई होई जाली परत से नुरवा पराई होई जाली। मुस्कान के दी कोनो बात नहीं के इनका के दी इनका के पियाई ई बैठल बाड़ी तू पियो। अरे तारा का बड़ी मानी ला हम तू का बुझल अरे तेही तो छोड़वले नहीं हो तो कतना ले गुना रे सिंदूरवा अरे बारे तोरा रे भीतर तो कतना ले गुना रे गीत फागू बाबा के हो गीत के सभे गावेला लेकिन वह सब देखे लो कब जिला सिवान रामा शंकर यादव को भतीजा रहे नाम है जितेंद्र यादव एगो गोर से लमर रहले जे अभियंता के व्यास बना देले दिलीप गिरी के बाजार में 4 गो लोग से चिन्हवा देले वो जितेंद्र यादव के देन रहे और अभियंता का 2 गोला गावे के लोग ना रहे अपना जोरे गवा के व्यास बनो तो गीत के जवन लंगर गौले तो उनके हुना गावे अरे गाई गाई कोई कोई ले लंगो कतना ले गुनारे सुरावा तारे तारे भीतर तारे तारे भीतर तारे तारे भीतर
राम सिया को सिंदूर दिन्हा तीनों लोक बस में कर लिन्हा। सवेर के बेर कोहबर भइल भोरहरिया में राम चारों भाई के साथ में सीता चारों बहन के विदाई भइल। विदाई के गीत अभी ना गवाई कहे कि समय 2:15 होता विवाह